खबर है नाज़रीन घोड़की में तव्हां शेयर कयूं पिया यूनिस भुट्टो की रिपोर्ट मुताबिक़ घोड़की लॻू कादिरपुर भरिसां ॿ पुरियत अगवा थी विया आहिनि। कच्चो बंडी थाणे जी हद मां ॿ पुरियत ट्रैक्टर ड्राइवर अगवा थी विया आहिनि। अगवा थी वियल पुरियतनि में अख्तर अली ऐं अली हसन राजपूत शामिल आहिनि। पुलिस पारां तस्दीक कई वई आहे। ॿई ट्रैक्टर ड्राइवर मखदूम जा ड्राइवर आहिनि। पुलिस कच्चे वारे इलाइक़े तरफ़ वञी रही हुई त SHO ज़ाहिद मिराणी SSP घोड़की असांजा माण्हू इस्पताल मां खणी वई आहे। धाड़ेलनि पारां वीडियो बयान जारी कयो वियो आहे। धाड़ेलनि जो चवणु आहे त अगरि असांजा माण्हू आज़ादु न कया विया त मोटरवे सी पैक हलणु न ॾींदासीं ऐं ही अगवा थियल ॿिन्ही ॼणनि खे क़तल करे छॾींदासीं। ॿ ॼणा असां अगवा कया आहिनि। परवेज़ जागीराणी इहो वीडियो बयान जारी करे सोशल मीडिया ते जारी कयो आहे, जंहिं बाद सोशल मीडिया ते वीडियो क्लिप वायरल थी रही आहे। धाड़ेलनि जो चवणु आहे त असांजा माण्हू घोड़की पुलिस अगवा कया आहिनि। जेकॾहिं उन्हनि खे आज़ादु न कयो वियो त असां हिननि अगवा थियल ॿिनि ॼणनि खे क़तल करे छॾींदासीं ऐं सी पैक मोटरवे हलणु न ॾींदासीं।